ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। लोकसभा अउ राज्य विधानसभा म महिला मन बर एक तिहाई आरक्षण संबंधी विधेयक संसद म पारित कर दे हे। राज्य स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक के आयोजन 25 ले 27 सितंबर तक राजधानी रायपुर म करे जाही। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के सरगुजा, बिलासपुर संभाग के कुछ एक जिला मन म भारी बरसा होए के संग गाज गिरे के चेतावनी दे हे। अब समाचार विस्तार ले। संसद ह 128वां संविधान संशोधन विधेयक 2023 पारित कर दे हे। ए विधेयक लोकसभा, राज्य विधानसभा अउ दिल्ली विधानसभा मन म महिला मन बर कुल सीट के एक तिहाई सीट बर आरक्षण के प्रावधान करथे। इही बीच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि महिला आरक्षण विधेयक या नारी शक्ति वंदन अधिनियम एक साधारण कानून नइये, बल्कि नवा भारत के नवा लोकतांत्रिक प्रतिबद्धता के घोषणा हरय। नई दिल्ली के भाजपा मुख्यालय म नारी शक्ति वंदन अभिनंदन कार्यक्रम ल संबोधित करत प्रधानमंत्री ह संसद म ए विधेयक के पारित होए म देश के जम्मो महिला मन ल बधाई दीन हे। प्रधानमंत्री ह ए ऐतिहासिक विधेयक ल पूरा उछाह के संग पारित करवाए बर दूनों सदन, जम्मो राजनीतिक पार्टी अउ सांसद मन ल धन्यवाद घलो दीन। प्रधानमंत्री ह किहिन कि एखर पहिली ए विधेयक ल पारित कराए बर कोनो प्रयास नइ करे गिस। प्रधानमंत्री किहिन कि ए विधेयक के पारित होना ए बात के संकेत हे कि देश ल आगू ले जाए बर पूर्ण बहुमत के एक सशक्त अउ निर्णायक सरकार के जरूरत हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह रायपुर म सीआईआई अउ यंग इंडियन डहार ले राखे गे कार्यक्रम ल संबोधित करत किहिन कि युवा देश के भविष्य हवय अउ ओमन ल राष्ट्र निर्माण बर आगू आना चाही। राज्यपाल ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म भारत दुनिया ल शांति के संदेश देवत हे। उहें, हाले म होए जी20 सम्मेलन म भारत के समृद्ध विरासत अउ प्रजातांत्रिक व्यवस्था ह वैश्विक स्तर म अपन छाप छोड़े हे। ओमन किहिन कि जी20 देश के सम्मेलन के सफल आयोजन म हमर देश के साख बढ़े हे। भारतीय जनता पार्टी डहार ले शुरू करे गे दूसरा परिवर्तन यात्रा आज कोरबा पहुंचिस। प्रेस वार्ता म उत्तर प्रदेश के उप मुख्यमंत्री ब्रजेश पाठक शामिल होइन। ए दौरान सभा ल संबोधित करत राज्य के कांग्रेस सरकार ऊपर वादा खिलाफी के आरोप लगाइन। ओमन किहिन कि कांग्रेस ह पाछू विधानसभा चुनई म शराबबंदी, महिला मन ल मासिक पेंशन अउ चार ठिन मुफ्त गैस सिलेंडर दे के संगे संग कतकोन वादा करे रहिस, फेर ओमन ल पूरा नइ करिस। श्री पाठक ह किहिन कि केंद्र सरकार के सहयोग ले उत्तर प्रदेश म 46,50,000 लोगन मन ल मकान दे गिस, फेर छत्तीसगढ़ म 16 लाख जरूरतमंद अपन मकान के इंतजार करत हे। ओमन किहिन कि केंद्र छत्तीसगढ़ ल पूरा पइसा देत हे, लेकिन इहां के सरकार लोगन मन तक पहुंचे नइ देवत हे। एखरे संग ओमन प्रदेश सरकार ऊपर आने-आने योजना के माध्यम ले भ्रष्टाचार करे के घलो आरोप लगाइन। बता दन कि जशपुर ले निकले दूसरा परिवर्तन यात्रा आज कोरबा जिला के उरगा अउ भैसमा पहुंचिस, जिहां बारिश के बीच कार्यकर्ता मन स्वागत करिन। उहें, करतला म पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक ह जनसभा ल संबोधित करिन। ए दौरान पूर्व गृह मंत्री नरकी राम कंवर, अनुराग सिंह देव, मोतीलाल साहू अउ नवीन मार्कंडे समेत अनेक नेता शामिल होइन। उहें, दंतेवाड़ा ले निकले पहली परिवर्तन यात्रा आज धमतरी पहुंचिस। एमा विधायक बृजमोहन अग्रवाल, अजय चंद्राकर, शिवरतन शर्मा, विधायक रंजना साहू समेत अनेक भाजपा नेता अउ कार्यकर्ता मौजूद रिहीन। उहें, कुरूद म राखे गे आम सभा म भाजपा विधायक अजय चंद्राकर ह प्रदेश के लोगन मन संग छल करे के आरोप लगाइन। ओमन किहिन कि प्रदेश म कानून व्यवस्था के स्थिति बहुत खराब होगे हे। नेहरू युवा केंद्र बिलासपुर अउ युवा कार्यक्रम अउ खेल मंत्रालय के संयुक्त तत्वावधान म मुंगेली म मेरी माटी मेरा देश कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए दौरान मेडिकल ट्रेनिंग एकेडमी के छात्र-छात्रा मन हाथ म माटी अउ कलश लेके पंच प्रण के शपथ लीन। उहें, विद्यार्थी मन कलश म माटी इकट्ठा करके देशभक्ति के प्रति लोगन मन ल जागरूक करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर, ट्विटर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। बीजापुर जिला म आज माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट म एक झिन जवान घायल होगे। घायल जवान ल बेहतर उपचार बर जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। मिले जानकारी के अनुसार, जिला के डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के टीम सर्चिंग बर थाना जांगला अउ नैमेड़ के सीमावर्ती गांव कैका, दुरधा, मोसला कोति निकले रिहिस। इही बीच दुरधा के जंगल म प्रेशर आईईडी के चपेट म आए ले एक जवान घायल होगे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत पीएम विश्वकर्मा योजना ऊपर सूक्ष्म, लघु अउ मध्यम उद्यम, एमएसएमई, रायपुर के संयुक्त निदेशक राजीव एस नायर ले ले गे भेंट वार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 23 सितंबर के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। राज्य स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक के आयोजन 25 ले 27 सितंबर तक राजधानी रईपुर म करे जाही। खेल अउ युवा कल्याण विभाग के सचिव ह ए संबंध म जम्मो कलेक्टर मन ल जिला के प्रतिभागी मन ल सम्मिलित कराए बर दिशा निर्देश दीन हे। संबंधित अधिकारी मन ल कहे गे हे कि जिला के खिलाड़ी मन ल 24 सितंबर के संझा 6 बजे तक अनिवार्य रूप ले अपन उपस्थिति सुनिश्चित करे जाए। उहें, तियारी ल लेके 24 सितंबर के रायपुर स्थित इंडोर स्टेडियम म जम्मो जिला के दल मैनेजर अउ खेल अधिकारी मन के बइठका आयोजित करे गे हे। आज राजधानी रायपुर स्थित मुख्यमंत्री निवास म तीजा पोरा तिहार अउ राज्य स्तरीय महिला सम्मेलन के आयोजन करे गिस। ए मउका म आने-आने जिला ले पहुंचे महिला मन ल संबोधित करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि तीजा पोरा माईलोगिन अउ बहिनी मन के खुशी अउ छत्तीसगढ़ के महत्वपूर्ण पारंपरिक तिहार हे। श्री बघेल ह किहिन कि समाज म महिला मन के महत्वपूर्ण स्थान होथे। छत्तीसगढ़ म हमन शुरुआत ले महिला मन के मान सम्मान ल बढ़ाए के काम सरलग करत हन। ओमन किहिन कि महिला मन ल आर्थिक अउ सामाजिक रूप ले संपन्न बनाए बर हर संभव पहल करे जात हे अउ एखर बर कई ठिन नवा-नवा योजना बना के कार्यक्रम के संचालन करे जात हे। बिलासपुर जिला के तखतपुर म एक स्कूल वाहन म आगी लगे ले तीन झिन नोनी मन झुलस गेन। घायल मन ल उपचार बर तखतपुर स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हे। मिले जानकारी के अनुसार, छह झिन नोनी मन वेन म सवार होके तखतपुर स्थित स्वामी आत्मानंद स्कूल जात रहिन। इही बीच अचानक वैन म आगी लग गे। ओती आगी लगे के बाद चालक गाड़ी छोड़ के तुरते फरार हो गे। उहें, आसपास के लोगन मन ह वैन म पानी डाल के आगी बुझाए के कोशिश करिन अउ लइका मन ल बाहिर निकालिन। ए दौरान तीन झिन नोनी लइका झुलस गे, जउन मन ल उपचार बर तखतपुर स्वास्थ्य केंद्र ले जाए गिस। थाना प्रभारी एसआर साहू ह बताइन कि स्कूल वाहन म शॉर्ट सर्किट ले आगी लगे होही। ओती, जांजगीर चांपा जिला के खरौद मुख्य मार्ग म एक यात्री बस के टक्कर ले बाइक सवार लोगन मन के घटना स्थल म ही मौत होगे। उहें, एक झिन दूसर मनखे गंभीर रूप ले घायल होगे। घायल मनखे ल खरौद अस्पताल म भेजे गे हे। राजधानी रायपुर समेत प्रदेश के आने-आने जिला मन म पाछू दू दिन ले होवत बारिश के सेती कई ठिन नदी नाला उफान म हे। उहें, कई जगह मन म जनजीवन प्रभावित होए हे। आज घलो कई ठिन जिला म बिहनिया ले बारिश होवत हे। इही बीच मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के सरगुजा, सूरजपुर, बलरामपुर, मुंगेली, बिलासपुर अउ गौरेला पेंड्रा मरवाही म भारी बरसा होए के संग गाज गिरे के चेतावनी दे हे। उहें, रायपुर, बालोद, बलौदाबाजार, दुर्ग, जांजगीर चांपा, कबीरधाम, कोरबा, महासमुंद, राजनांदगांव म गरज चमक के संग हल्का ले मध्यम बरसा होए के संभावना जताए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। लोकसभा अउ राज्य विधानसभा मन म महिला मन बर एक तिहाई आरक्षण संबंधी विधेयक संसद म पारित कर दे हे। राज्य स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक के आयोजन 25 ले 27 सितंबर तक राजधानी रायपुर म करे जाही अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के सरगुजा, बिलासपुर संभाग के कुछेक जिला मन म भारी बरसा होए के संग गाज गिरे के चेतावनी दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।